मनेंद्रगढ़ जिला के खड़गवां ब्लॉक म भाजपा के स्थानीय पदाधिकारी मन करिन समीक्षा बैठक, सदस्यता अभियान के तैयारी ऊपर करिन चर्चा। प्रधानमंत्री के आह्वान के बाद मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के विकासखंड खड़गवां में विधायक कार्यालय में भाजपा के मंडल अध्यक्ष डहार ले समीक्षा बैठक के आयोजन करे गिस। ए मौका म मुख्य रूप से भारतीय जनता पार्टी के जिला अध्यक्ष धनंजय पांडे, मंडल अध्यक्ष रामलाल साहू, युवा मोर्चा के अध्यक्ष राम प्रताप गुप्ता, परमानंद जायसवाल, ब्लॉक अध्यक्ष मुकेश जायसवाल समेत बड़ संख्या में भाजपा के कार्यकर्ता मन मौजूद रहिन हे। प्रधानमंत्री के आह्वान हे कि पूरा प्रदेश और देश में भाजपा के सदस्य अभियान ला तेज गति से लागू करे जाए। यही कड़ी में मनेंद्रगढ़ के खड़गवां में जो बैठक होइस हे, ओमे मंडल अध्यक्ष और जिला अध्यक्ष मन के लक्ष्य हे कि युवा मतदाता मन ला, खासतौर से जो मन के नाम पहली घाव मतदाता सूची में जोड़े जाही, ओमन ला भाजपा के रीति नीति और कार्यक्रम के बारे में जानकारी देना हे। बैठक में एखर बारे में रणनीति बना के भी काम करे बर विचार करे गिस हे। पदाधिकारी मन के कहना रहिस हे कि हर बूथ में नवा सदस्य मन ला जोड़े में विशेष ध्यान दे जाए, संगे संग ओमन ला केंद्र और राज्य सरकार की उपलब्धि के बारे में भी जानकारी दे जाए। भाजपा के पदाधिकारी मन के कहना रहिस हे कि भाजपा के जौन उपलब्धि पिछला 10 साल में रहे हे, ओखर से युवा मतदाता खासतौर से आकर्षित हे। एखर सेती सदस्यता अभियान ला सफल बनाए में कहीं कोई अड़चन नहीं होने वाला है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।